पैसा घेवान देवान। ज्यादा हुआ तो देना और कम हुआ तो लेना। अशा प्रकारती ये ठिकाणी पर्या असो काही सुंदरमय सुंदर नगरी माई कार्यक्रम आयोजित करे मा मेलो छ। साकुड हा नगरी ये ठिकाणी पर्या की जेणेकरून ज्वालामुखी जगदंबा मातेश्वरी आणि सेवा भाया हिनूर नामेती महाप्रसादेर ये ठिकाणी पर्या तो तयारी आणि दोपेर वेगो आप सारी रात भरून म्हणजे ज्ञानदान अशा प्रकारे ती ज्ञानदाने सारू हमार हरिभक्त परायण आबा बोले जको। वा। जेणेकरून सुखदेव महाराज गोरठा वसेच प्रकारती हमार जेणेकरून समाजेर राजकीय बोलेवाळ हमार रामराव भिया आत उपस्थित छ भाटेगावकर, वसेच प्रकारती दत्ता महाराज घनाळा, हा। वो सुद्धा आता उपस्थित छ। तो मन आणखी असे कार्यक्रमाने सुरुवात करू छू। सुरुवात करे रे अंग ह्या जिमणी हरे बोलता बोलता चळ पडे। चुकीर नाम एक माफी उमा शेर कंती मागताळीन आगले कार्यक्रमाने सुरुवात करतो वियो। तांडेवाळेर धंडे मानू छू। असे कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम या ठिकाणी पण आयो रोज। वा, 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 वा। सुखदेव महाराज गोरठा इनूर टीव्ही चॅनल ऊपर कार्यक्रम जारो छ। गामोगाम जिल्हा तालुका माय फैलावाळ टीव्ही चॅनल। तो जेणेकरून मन आणखी असे कार्यक्रमाने सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की। दोन हाक मारो सेवालाल, गोर समाजे मा। दोन यानो लागोर सेवालाल, गोर समाजे मा। हा, हा। शिरोमणी जगद्गुरु पारब्रह्म गोरूरो कुळदेवता। वा, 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 वा। बाबो, गोरमाटीन भजन जर कळो ये तो सेवा भाया कनती कळो। हाव ने। सेवा भायारे परे बी लोक भजन बोले। बोले, बोले। भजन अमलेम जर लाय म्हणून तो सेवा भाया लायो, सेवा भाया। लायो। गणपती गणनायका, बुद्धिदाता, बुद्धिरो चालक, बुद्धिरो भंडार। वा रे वा। ओ 33 कोटी देवे समती ओ गणपतीन मान मळो। हा, मळो, मळो। आज तांडो तांड गामे गामेर माई गणपती बेटो छ बाबो। बरोबर। बुद्धिरो एक चालक छ। हवनी। दी शब्देर माई ओन हाक मारताई नागले कर खेमेने सुरुवात छ। वा, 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 वा। जिना भजन के लागो वामन। काई कोरा? रंगला रे गणेश मारे भजने मा। वा, वा, बोला, बोला। रंगला रे हरी मारे भजने मा। तारो नाम लगा मेरे पोथी पुराणे मा। वा, वा, वा। तारो नाम लगा मेरे पोथी पुराणे मा। तो ना ऋषि मुनी हाक मारो जंगले मा। ए, बोला, बोला। तो ना ऋषि मुनी हाक मारे जंगले मा। भाई वा, भाई वा। आज करी रे नगरी मा। वा, वा, बोला, बोला। आज करी रोज सकोड़े मा। आज करी रे नगरी मा। हा, हा, बोला, बोला। आज करी रोज मंडपे मा। रंगला रे। वा, वा, बोला, बोला। रंगला रे हरी मारे भजने मा। रंगला रे हरी मारे भजने मा। हाव, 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 हाव। जय जय गणपती राया, नरसोनी सकळ माया। वा, वा, वा। मजनी आवे मूळच्या ठाया। बरोबर। आणि कृपा करोनी। हा, या। ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली, त्या गणपतीला नमन असो। वा, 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 वा। असे प्रकारती वामन। काई करे? कुठूनही आपण बस स्टँड वर या। वा, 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 वा। आणि ऊ बस स्टँड कुणसो बाबा? हाई चालू जको। हाई बस स्टँड। बरोबर। सेवा भाया आपणेन अतरी जागा दे मेलो। हा, दिनो, दिनो। ये जागा परती मनक्यान दिशा कळच। कळ, कळ। जीवनेर माई दशा हेनी करन। वा, वा। ओर नाम भजन, ओर नाम। भजन। संत के लागो भजन पूजन कशासाठी? वा, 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 वा। आणि माणसाला माणुसकी येण्यासाठी। हवनी। असे प्रकारती वामन। काई करा? भगवान की लाठी आवाज नहीं देती। बरोबर। नहीं जगत नहीं सोती। हवनी। ओर चोट पडे जको आवाज देनी, आवाज। संत के लागो नाम घेता कोण गेले वाया. ऐसे जगी कुणी ऐकिला. आज कलियुगेर माई अन्नमय प्राण। वा, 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 वा। नामे माई शक्ती, नामे माई। भगवानेरी माया निराळी रे, ओ संध्या बिना कोनी काळी। वा, वा, बोला, बोला। भगवानेरी माया निराळी रे, ओ संध्या बिना कोनी काळी। विसावरेरी माया निराळी रे। देही माई झेली हलाव। वा, वा, ओ। बोला। माईती लुणीर गोवालाव। ए, बोल, बोल, बोल। कसे तुझे रवेगी सफाई रे। भगवानेरी माया निराळी रे। वामन। काई कर? दुधेर माई घी छ। हा, छ। दूध काढते बराबर घी तयार वेनी। वेनी रा। संत के लागो, प्रयत्न करिता वाळूचे तेलही गळे। वा, वा, वा। प्रयत्न करेरे बाद। काई हो? बाबो। कनी? ओ दुधेर माई घी तयार व्हच। हावनी, व्हच। जांभळेर भाव वेगळो अन घियेरो भाव वेगळो, घियेरो भाव वेगळो। हाय कोण बणायो या पाट? हा, हा, बोला, बोला। कोण पाडो रे या कासेरी काट? ए, बोल, बोल, बोल। हाय कोण बणायो काळी पिळी रे? सवरेरी माया निराळी हो। हाय कुण बणायो आ फाट? वा, वा, वा। कुण पाडो आकाशेर गाठ? देख रे। अन हाय कुण बणायो काळी पिळी? वा, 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 वा। हमार सुखदेव महाराज केरे ते। के, के? येन बणावाळो कोई तरी छ। हा, कोई तरी छ। बणावाळो? कोई तरी छ। कोई तरी छ। हावनी, करन हाय। हाय कुण बणायो आ फाट? वा, वा, वा। कुण पाडो आकाशेर गाठ? देख रे। हाय कुण बणायो काळी पिळी? वा, वा, वा। ये ठिकाणी पर या कार्यक्रमचा सप्ताह निमित्त आपण बेटे वेरेचा। बरोबर। आता 1500 लोक छ। छ, छ। कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, खानदेश, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, कत्ताळी जाओ। वा रे वा। पण मनक्यार चेहरा सरीको सारको चेहरा भगवान बणाय कोनी, भगवान बणाय कोनी। अब दवाळी सवार परम कन कन आरीच। हा, आरीच। दवाळी दाड़ जको मारी याडी येन करंजा बणाव। बणाव, बणाव। केती बणावच, सास्याती बणावच गोविंद महाराज। हावनी। पण जो भगवाने कन सास्या कतरीक विय। हा, ओर गंता है। ओर वर्णन करन मार दादी केला। काई किरा? अन रंगे रंगेरी कोथळी, वना वनारो रे भात। हा, हा, बोला, बोला। रंगे रंगेरी कोथळी, वना वनारो रे भात। समजताणी। वा। जेणेकरून हमार शेषराव साहेब। देख। हा, भारतीय बंजारा स्मृती दल। हाव। हेनु तर्फे ई भजन सांभळताणी। वा। हमने 151 रुपया पारितोषिक आवच। वा रे वा। तो सेवाभाया सामकी माता सुखी तरी रखाड। देख। धन्यवाद। आगले कार्यक्रमेन सुरुवात। तार भवनी कर नाको। हा, मार भवनी हेगी महाराज। हावनी। कारण काय केला गो? काय करा? रंगे रंगेरी कोथळी। वा भाई, वा भाई। मारी याडी रे हातेरी। केला? काई की? पाच तत्वेरी कोथळी बणायच। वा, वा, वा। आणि वना वनारो भात। की दादी हानू। केलाक बाबू? हावनी। पाच तत्व। वा। आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी। वा, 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 वा। हे पाच तत्वेर कोई कोथळी बणाई, कोथळी। आणि वो कोथळीमा देव बेटो छ, वना वनारो रा भात। हा, हा, बोला, बोला। वो कोथळीमा देव बेटो छ, वना वनारो रे भात। मार दादी केलाक, ओ कोथळीर माई देव बेटो छ। हावनी। आणि वना वनारो भात बळाय छ। वा, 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 वा। ओ कोथळीमा देव बेटो। काई? हा कनी। एक राम के लागो दशरथ का बेटा। देख, देख। एक राम के लागो घट घट में माई बैठा। वा, वा, वा। एक राम के लागो जग पसारा। एक राम। एक राम है के लागो सबसे न्यारा, सबसे न्यारा। और सर्व आज जे समाजेर माई, जीवनेर माई, हावनी। आज कार्यक्रम असो ह्यालो भाऊ। कसो? पचरंगी कार्यक्रम ह्यालो, पचरंगी। बात तू पडे रो। हानू कोनी रे, तू घोळ मत घाल। कसो ह्यालो गेला तू? हानू कोनी ह्यालो कार्यक्रम। अब तू असो ह्यालो। कार्यक्रम पचरंगी ह्यालो छ। वा, वा, वा। जेन माल जसो पाहिजे वसो माल मळेवाळो छ। हा, मळ, मळ। करताणी ये जीवनेर माई, ये तांडेर माई कु रेर छ? तीन भाग। भाई भाई कु रेर छ? वा, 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 वा। याडी बापेन कु समाळेर छ? हाव, तम देखो। तो अशा प्रकारे ती। हा। तो मार कार्यक्रम मर झालो जो। वा। तू तो भगतेरो केवारी रा मुरली वालो बजायो बांसुरी रा। दीन दुखियारो केवारी रा मुरली वालो बजायो बांसुरी रा। गोकुळे माई जलम लीधो। वा, वा, हा, हा। दही भातेर काला खाधो रे मुरली वालो बजायो बांसुरी रा। दीन दुखियारो केवारी रे मुरली वालो बजायो बांसुरी रा। राजू दासेरी साल पुकारा। हा, हा, बोला। तारे नामेरो नगारा बजाव रे मुरली तू तो दीन दुखियारो केवारी रे मुरली बजायो बांसुरी रा। सांगितले काम करावे सेवके, सोमी धर्म सोमी जाणे। वा। अशा प्रकारती मार कार्यक्रम या ठिकाणी परियार झालो छो। हाव। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जय।